जिंदगी के रहिया में पेवना बसाटल। जिंदगी के जिंदगी के राह खोजत खोजत रहिया में हमही हेरा गइल पेवना बानी। बसाटल। ऐसन बुझाता कि जैसे बन्हा गइल बानी। अजूरी में आटल कितनो अटाई न लोर। अजूरी में आटल जिंदगी के फिलहाल हमरा रहिया हिस्सा में में पेवना 4 हाथ के भाड़ा के बसाटल। घर, पीड़वा सूते भ के बिस्तर, पहाड़ बनल न दू छटनी चार गो किताब छाता। आ आपन देखल हर कुछ पल ख्वाब आइल बा। जोड़ीता रतिया पीराता। पीड़वा हालत पहाड़ ऐसन बा कि आदमी बनल कबो न एह छटनी कोना बैठेला छाता बनल तो कबो ओह कोना, न छटनी छटाता। कबो खिड़की से हर झांकेला पल तो जोड़ीता कबो छत पर बहरी निकल रतिया बंद आँखिन पीराता। से आसमान ताकेला। माई के सिवा न केहू गोड़वा बदाबल। माई रोज के अतना कुछ सिवा भइला के न बादो तलाशत केहू रहेला हवा की गोड़वा गनगनाहट में बदाबल। सुकून। जिंदगी के रहिया में फिर चंचल मन पेवना चिड़ई के पाँख नियन हाथ बसाटल। फैला के जिंदगी उड़ल के चाहेला, रहिया अपना में आप से पेवना जुड़ल चाहेला। बसाटल। जिंदगी के कहे के माने ई बा कि रहिया में कुछ ना रहला के बादो हमने जैसन आदमी पेवना मुअल ना, बसाटल। जिंदगी जियल चाहेला। माई के सिवा न केहू गोड़वा बदाबल। जिंदगी के रहिया में पेवना बसाटल।